बैरिया टाउन वारे मामले ते हिक खां वधीक केस दाख़िल करण ते मलीर पुलिस खिलाफ सिंध हाई कोर्ट में दरख्वास्त दाख़िल कई हुई है। बैरिस्टर असदुल्ला शाह राशिदी, कानूनदान मोहम्मद खान शेख, एडवोकेट काजिम महेसर, एडवोकेट अनवर सोलंगी ऐं ॿियनि वकीलनि बैरिया टाउन वारे मामले ते 22 खां वधीक केस दाख़िल थियण खिलाफ सिंध हाई कोर्ट में दरख्वास्त दाख़िल कई, जंहिंमें दरख्वास्त गुज़ार अब्दुल ख़ालिक जोणे जे मौक़िफ़ अख़्तियार कयो त बैरिया टाउन खिलाफ एहतजाज में बाहि ऐं बंजड्रा वारे हिक वाक़े जा 22 खां वधीक गडाब सिटी थाने ते केस दाख़िल कया विया आहिनि, जेका सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जी भंजकड़ी आहे। दरख्वास्त गुज़ार अब्दुल ख़ालिक जोणे जे ऐं ॿियनि वकीलनि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त डोगरा बीबी जो मशहूर केस है, उन केस में जो का हिस्सो लॉर्जर बेंच वेठी इन के इशू के एड्रेस किया वियो त कंहिं भी हिकिड़े इंसिडेंट के बारे में हिकिड़ी FIR थी सके थी पई, हिक को मथे FIR जी परमिशन सुप्रीम कोर्ट बंद करे छड़ी। सिंध गवर्नमेंट बैरिया टाउन ये तव्हां ॾिसो था पिया त इहे इन्हनि जो गठजोड़ आहे ऐं उहे इन सियासी जिदोजहद जेका हले थी पई उन खे हाणे ख़ौफ़ज़दा थिया आहिनि। उनखे रोकण जे लाइ इहो उन्हनि रस्तो खोले छॾियो आहे। हर रोज़ 5-7 नयूं FIR कटियो, जीअं जेके 8-10 हज़ार माण्हू चाहिनि उन्हनि मां जंहिंजी बि उन्हनि खे ज़रूरत थिए, जेको तहरीक हलाए, जेको जिदोजहद करे, उन जो नालो दाख़िल करे। 2018 पेज नंबर 595 सुगरा बीबी माना मशहूर केस आहे, जंहिं तहत हिक वाक़े जो वधीक FIR नथी थी सघे। बैरिया टाउन वारनि जी जेके माण्हुनि खे हिसाइण चाहिनि था त उहे पंहिंजे हक़नि जी ॻाल्हि न कनि। लखे माण्हुनि जो मजमूओ हुयो, उहो पंहिंजे हक़नि जी ॻाल्हि लाइ उथियो, उहे उनखे हिसाइण था चाहिनि त ॿीहर कोई बि पंहिंजे हक़ लाइ न उथे। उनजी असां सख़्तु मज़म्मत कयूं था, उनजे लाइ पिटीशन फाइल कई आहे। मेन जेका हिकिड़ी इंसिडेंट जी जेका पहिरीं FIR आहे उनखे इन्वेस्टिगेट थियणु खपे। जेकॾहिं उन में का अहिड़ी शइ आहे त पोइ उनजो भले जेको आहे चालान सबमिट कनि, मीनवाइल उनखे बि न त कैंसल क्लास जेको आहे कयो वञे। लीगल पोजीशन जेका आहे कानून जे हिसाब सां इहा बीहंदी आहे। इंशाल्लाह तमामु जल्द क़ौम खे ख़ुशख़बरी मिलंदी। असां सिर्फ़ु मदद ही न पर कानून के हिसाब से असांजा दोस्त हर किस्म की कानूनी तैयारी करे आहिनि। सुप्रीम कोर्ट के सभिनी फैसलन की रोशनी में उन हिसाब से तैयारी कई। अहिड़ी दरख्वास्त ते सिंध हाई कोर्ट में सूमर ॾियारे ते ॿुधणी कई वेंदी।